जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो देखा, ये दे रखे हंव मैं दूध, काबर के आप मन ला दिखात हंव, मोर बाबू मन ला जिन्हें ना नवा नवा काम करवाना है मन ला, का काम है दिखात हंव, बहुत ही अच्छा काम करी हवय। ये देखो, दूध ला मैं थोड़ा से गरम कर देत हंव, काबर कि वो फ्रिज में रहिस हवय, तो थोड़ा ठंडा रहिथे ना, तो अच्छा बात नो है। छोटे से जेन है ना, चिड़िया के बच्चा ला लेके आए हे, ओहा कहाँ ला हे, तो सड़क में जेन है ना पड़े रहिस हे, ओहा गिर गे रहिस होही शायद, या चल के आ गे रहिस होही, मोटर गाड़ी जेन है चलथे ना, तो ओहा मर भी सकत रहिस हे। तो चलो फिर दूध जेन है गरम हो गए। तो ये देखो संगवारी हो, मोर बाबू ह हाथ में पकड़े हे ये चिड़िया ला। अउ आप मन बताहव कि कौन से प्रजाति के चिड़िया है। अउ ये देखो मोर बेटा ला, ये खेले ला जात रहिस हे अपन संगवारी के घर ना, तो रोड में पड़े रहिस हे। देखे आप मन ह, मेन रोड कितना बड़े हे, तो तुरंत एला लेके आइस हे अउ मोला दिखाइस हे। तो मैं बोले हंव, बढ़िया काम करे हस बेटा, काबर कि रोड में बहुत से गाड़ी मोटर चलत हे, हो सकथे मर भी सकत रहिस हे। तो घर में लेके आए हे तो दूध मंगात हे, तो वही ला मैं जेन हे दूध लाने हवंव। अउ माँ ह बोलत रहिस हे कि हाँ दाना खाही, मतलब छोटे छोटे जोन कनकी रहिथे ना, वही ला खाही ऐसे करके। तो चावल के छोटे छोटे दाना हे, ओला भी रखे हवय। तो देखो कितना प्यारा लगत हवय, ओकर माँ से बिछड़े के बाद कितना यह एकदम से जो छोटे बच्चा के आवाज़ रहिथे ना, वैसे ही निकालत हे। तो चलो फिर मैं लेके दिखात हूँ आप मन ला। एखर लिए दूध जेन हे मैं गरम कर दिए हूँ, हो सकथे तो पीही, नहीं तो फिर दाना ला खाही। अब मोला ज़्यादा कष्ट लगत हे, काबर कि मैं ऐसे जीव ला देखथव ना, जो बिछड़ जथे, छोटे रहिथे, तो बहुत ज़्यादा दुखी लगथे। तो ये देखो, दूध पिया के कोशिश जेन हे हमन बहुत ज़्यादा करे हन। अउ बर्तन रखे के जेन जाली हे ना, भगे मत करके मोर बेटा ह एला इही में डाल दिए हे। देखो कितना ज़्यादा तकलीफ लगत हे, है ना? आप मन ला भी लगत होही, मोला तो बहुत ज़्यादा लगत हवय। तो एला जेन हे खाना उना खिला देथन संगवारी हो, काबर कि हो सकथे ये भूख भी मरत होहय, अउ छोटे से बच्चा हे ना, तो बहुत ज़्यादा एला तकलीफ लगत हवय। लेकिन नज़र में आ गए तो बच गए, तो माँ ह एला उठा के चावल के दाना जेन हे खिलाए ल बोलत हे, तो खिलाए हवंव मैं ह। अउ बढ़िया से एहा जेन हे ए तरफ से ओ तरफ घूमत हे, अब देख सकथव आप मन ह, लेकिन मन ह नहीं माढ़त हे। एला जेन हे मैं ह बाड़ी में डालिहंव, काबर कि कोई भी जीव ला जेन हे कैद करके नहीं रख सकन। थोड़ा से बड़े होतिस तेला रख लेतेंव। अउ देख सकथव आप मन ह, थोड़ा से दूध भी जेन हवय पिलाए के कोशिश जेन हे हमन करत हवन। अउ ओखर बाद जेन हे एला मैं ह बाड़ी में छोड़िहंव। हो सकथे एखर माँ भी यहाँ पर हो, काबर कि कई जगह जेन हवय, ये हमर बाड़ी में जेन हे बहुत तरह तरह के चिड़िया मन हवय, तो एह अच्छा से जेन हवय घूम फिर सकही अउ बढ़ भी जही संगवारी हो। तो देखो मैं ह एला ना थोड़ा से हाथ के सहारा से दूध ला पिलाए हंव ना, तो बहुत ही अच्छा से जेन हे पीस हे। एकर बाद थोड़ा से एला आराम करे बर रखे हंव, ओला ढक दिए रहे, काबर कि बिल्ली भी यहाँ पे आथे तो खावय मत, ऐसे करके डर लगत रहिस हे। तो चलो फिर एला मैं ना खिला पिला दिए हंव, फिर बाड़ी में एला छोड़ दे हंव अपन, एहा घूम फिर लिही बढ़िया से, या तो हो सकथे फिर हमन ला एहा मिल जही। तो देखव आप मन ला कइसे लगत हे, आप मन बताहा जरूर। कोई भी जीव के सेवा करे के मौका ला जेन हमला नहीं छोड़ना चाही, जब भी हो तो एला जेन हवय हमन ला जरूर करना चाहिए, है ना। तो देखा मैं एला छोड़ देथव, थोड़ा से बड़े भी हो गए हे, उड़े के प्रयास जेन हे एखर करत हे, देखा। तो बाड़ी में मैं ह ये देख छोड़ दिए हंव, बाकी भगवान के मर्जी हे, काबर कि जीवन देने वाला और लेने वाला भगवान हवय। तो चलो संगवारी हो, फिर मैं ह घर के तरफ चलत हंव। बाड़ी में छोड़ दे ओला संगवारी हो, काबर कि कोई भी जीव ला जेन हे ना कैद करके रखबे तो बहुत ही ज़्यादा दुख लगथे मोला। अउ ए तरफ जेन हे ना बाजार भरा हे, बहुत ज़्यादा हल्ला होवत होही। तो चलो फिर हमन चलथन किचन में, किचन में जेन हे अपन काम बुता ला जेन हे करबोन हमन ह। ये देखो बर्तन वर्तन तो पूरा कंप्लीट हो ही गे हवय। अब शाम के समय हो गए हे, लगभग 5 बजत हे, तो मैं ह खाना बनाए के तैयारी करिहंव। तो ये देखो, ये है मिर्चा। मिर्चा अतेकन काबर ले हव, ऐसे बोलिहव ना, लेकिन बतात हंव, बाजार वाले मन जब आथे ना, तो हमर मन के इलेक्ट्रॉनिक कांटा हे, सब्जी वब्जी मन ला जेन हवय, ओमन ह तौलथे। तो मिर्च सब्जी जेन हे, हमन ला दे के ही, मतलब, चढ़ा देथे, है ना, काबर कि कुछ भी चीज़ तौले से पहली हमन ह चढ़ाथन भगवान के रूप म तखरी बाट में, तो इसलिए ही मिर्ची चढ़ा देथे अउ कुछ भी। तो ये हमन ला दे हवय तेनी मिर्चा ह, बहुत ही अच्छा हवय, देख लो आप मन भी। ये दे, तो चलो फिर बने। हमर तीर रामफल पक गे हवय। नहीं तीरा, कुर्सी लाओ का? हाँ, कुर्सी ला तो फिर टोरबे, देहू पाक गए। हैं? देहू, देहू, ये दे, ये दे, ये दे। एहू पक गए। कलारी में। ये अब उहुल टोर। ए। उहुल टोर। ये। ऐसे निकल गए। रामफल धरे। रामफल धरे हमर बारी के रामफल। कौन कौन खाना है? आ जाओ। हम सब माई पीला खात हन रामफल, राम के फल ए ह। राम के फल। तो देखव, ये दे रामफल खाए में बहुत ही स्वादिष्ट लगथे। कई झन ला पसंद भी नहीं आए ना, एकदम घी घी जैसे लगथे एहू ह। ये देखव, फोड़ के आधा जेन हे खाइस हे, अउ एला जेन हे मैं ह, ये दे, संतरा वाले टुकनी हवे, एमा रख देथव। मौसम बहुत ज़्यादा ख़राब हो गए हवय अभी जेन हवय। तो चलो संगवारी हो, मौसम बहुत ज़्यादा ख़राब हो गए हे, बदली जेन हे आए हुए हे, तो कपड़ा मन जेन हवय आंगन में पूरा पड़े हुए हवय। तो टाइम भी हो गए हवय, तो कपड़ा मन ला निकाल के मोला घड़ी भी करना हवय। और शाम की देख सकथो मौसम कितना ख़राब हो चुके हे, एकदम बदली आए हुए हवय। और ये हवा गर्रा में ना आंगन में जेन हे हमर मन के बहुत ज़्यादा पत्ता मन ह गिर जाथे, तो पूरा कपड़ा ला जेन हे मोला निकालना हे, फिर घड़ी भी करना हे। रोज रोज के कपड़ा जेन हे देख सकथव आप मन ह इतना होथे, और पूरा बाड़ी के जेन पेड़ मन के कचरा हे पूरा आंगन में फैल चुके हे। ए बाबू मन के साइकिल जेन हे दोनों झन के रखाए रहिथे, अउ एक ठो साइकिल जेन हे पड़ेच हे बिगड़े, ओला बनाए बर टाइम भी नहीं मिलत हे अभी बाबूजी मन ला। तो देखव सब कपड़ा ला जेन हे मैं निकाल लेथव। तो ऐसे लगथे पूरा, खाए के टाइम में तो फल मन ह बहुत ही अच्छा लगथे जब पेड़ पौधा के, लेकिन कचरा निकलथे ना तो गुस्सा भी लगथे कि मैं ह पेड़ ला कटवा दंव इसे करके। अउ सब कपड़ा ला जेन हे मैं निकाल लेथव, ये देखव। लेकिन बाड़ी की सुंदरता जेन हे बहुत ही सुंदर लगथे। आप मन देखव कैसे लगथे आप मन ला मोर बाड़ी ह, आप मन कमेंट करके जरूर बताओ। लेकिन साफ सुथरा रखना भी जरूरी होथे, तो सब कपड़ा ला लान के मैं रख दिए हव। ओखर बाद फिर मैं जेन हे किचन म जेन सब्जी मन ला हे अउ आटा मन ला जेन भी काम करना हे, ओला मैं पहली कंप्लीट कर लेथव, ओखर बाद फिर खाना बनाना स्टार्ट करथव। तो थाली अउ जेन लोटा हे, ओमन ला जेन हे मैं निकाल लेथव, अउ जो बर्तन हे, ओला जमा देथव। तो चलो फिर मैं तैयारी जेन हे खाना के करिहव। संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। तो मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए।